तो गाइज फिर से एक नया तबाही आ गई खेसारी भैया के जोने गाना के नाम बाटे भीज जाला लहंगा। उ गाना एकदम तबाही मचावता यूट्यूब पे तो एकदम खलबली मचा दिल बा। तो लोग देख सकता लो व्यूज एकर। और तो लोग बता दी कि BR म्यूजिक से आइल बाटे और एकदम गाना एकदम खलबली मचावता। तो लो हाई क्लिप देख लो। मत बनिया लो यार, काहे की होली है और बहुत से लोग इतने सुन के भाग गई लो। क्या है कि तो लोग बता दी कि ये गाना में पूरा रियलिटी बताल गई बाटे कि आखिर का करे न। इतना सुन के बहुत लोग सोचत हुई कि अश्लील गाना हुई और वो गाना के छोड़ के भाग गई हुई, लेकिन ऐसा बात नहीं कि ओकरी आगे के सुन लो। हाँ तो भाई लोग पियरका ललका के छोड़ दो। गाना में जन एक बार तो सुन ले बोलो तो एकदम तबाही खलबली मचा जाई। और जौन होली के गाना बाटे वहीं सेम गावल गई बाटे। और तो लोग के बता दी कि जहाँ ई गाना के तो डीजे पे बजा दे बोलो तहाँ तो लोग के नाचे के एकदम मन कर दी। और जो ना नचिए कुल तो उन्हों के मन कर दी। क्या है कि एकर म्यूजिक इतना खतरनाक दियल बा। तो चलो लो छोड़ लो सब बकचोदी और बात करे कि गाना में का हैसियत बाटे और का स्टोरी बाटे। तो लोग के हम बता दी कि गाना की एगो स्टोरी बाटे। जो नहीं स्टोरी के आप लोग शादी के एथी कह सके नहीं। काहे कि जौन रानी रहेली उनकर शादी हो गई हिंद से। और ई खेसारी भैया जौन रहे ना वो इनकर यार रहे ना रगड़ देत होई। रानी एक्ट्रेस जौन बाड़ी तो अपनी यार से कारण बतावेली कि आखिर उनकर जौन मर्द जिन बानन उ का करे ना उनके साथे कैसे कैसे रंग लगावनन। ना तो गाना की यही स्टोरी बा और कुछ नहीं के, लेकिन गाना तो सुनबलो तो एकदम बौखलिया जी बोलो। काहे कि गाना एकदम खतरनाक बा। और ये गाना के राइटर बनन अभिषेक भोजपुरिया जौन की बहुत ही खतरनाक गाना लिखे न और राइटर भी खतरनाक हमन। जौन की खेसारी लाल यादव के एगो एबेरी गाना दिले मन जौन के नाम बा डबल खिड़की, जोन एबरा 100 मिलियन क्रॉस करे वाला बाटे एक चैनल से। अब बात करता नहीं कि ये वीडियो के क्वालिटी के बारे में। तो एक यार क्वालिटी तो एकदम एक धांसू दियल गई बा। कई ठई लोकेशन में दियल गई बा ना। तो यार पहले तो एक बात चलत रहा कि केनियो उखीर हरी में गाना शूट कर लिया लो, लेकिन ए बेरा की कह ना सकेला कि गाना भोजपुरी के हुए। काहे कि अगर क्वालिटी देखिए लो और गाना के जोन लोकेशन बाटे वो बहुत ही खतरनाक दियल गई बाटे। जोन की तो वीडियो में देख सकता लो। तो कमेंट करके जरूर बताइए लो कि हमारी वीडियो के रिव्यू कैसन लागल। और गाना सुन ले वालो तो वो कमेंट लिस्ट में बता दिए लो। और चैनल पे नया वालो तो चैनल के सब्सक्राइब और वीडियो के लाइक जरूर कर दिए लो। तो मिलता नहीं कि फिर नेक्स्ट वीडियो में।